जको संडासेन बेठो रो। बेठो रो। अब संडासेन बेठो जको। हा। वो जको काकडी लाबगी, काकडी। काकडी। अब काकडी लाबगी जन ऊ काकडी खारो। संडास करतो करतो काकडी खारो। हा। जन म के लागो, ओन आगाडी संडास कर दन पुन्हा काकडी खो भा। खो भा। जन ऊ काई के लागो? काई केरो महाराज? देख के लागो। हा। म गुयम लपटन खाई के लागो, तोन काई करे? देख। आसो खेळ छ। आसो खेळ छ। जेर जेन कळ जाई छ, आपणो कत चुकरो छ, कत हुकरो छ। समाज अब आंधळो छेनी, आंधळो बणायेर कोशिश करजो मत। करतानी राजू महाराज काई कछे? काई के लागो? ए, खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। आचरा जाय रे। सांग। खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। ए पाझरा फिटले जाय रे भाटिया। एन गज घनाळा रो। वटावणे रे। हा, हा, हा। ए पाझरा फिटले जाय रे भाटिया। तमेन नींद आवरीच काई? कोनी, आब झाक निकळ गी। डोकरा चमक रेस तो। सुमात, हा। वा। वा। अरे, भजन काई क्यो? खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। हा, हा। पाचर फिटावे जाय रे भाटिया। भाटिया। थोडी वेळेन गेटेर पर धासिया। काई केरे छो आवो? शिक्षण शिको करन हम कोनी केरे? हाव नी। हम भी केरे छा महाराज। शिक्षण काळेनुसार गरज छ। कुणसो मनक्या गरज छ, कुणसो मनक्या केरो कोनी शाळाम जाओ कर। हाव। साटा तोडरे लोक साटा तरी बालबच्चान शिकारे। शिकारे कोनी? हाव। भाटा फोडरे तरी शिकारे। शिकारे। पण अतरा डॉक्टर साहेब, म एकच वात कूचू। हा। अतरा अभ्यास करन महाराज तम ये पायरीन कु काई आये? पण आता कु काई क्लासन ओढी महाराज। राजू महाराज, हा। एवढी धरशेर गरज कोनी रा। हा। एकांदी वेळा तो महाराष्ट्रेर मुख्यमंत्री तो वे ते। वे ते। एकलो नाईक साहेब हेतो। हा। ओर लार झिरो तो तम झिरो। 0 पॉइंट। कधीच महाराज बोलो मत, माई बोलो मत, फक्त माई बोलो मत, तम आप। म का केरो छू का तो आपणे समाजेर माई एक हीरा आयो। आयो। 1 जुलै 1913 न जे समाजेर माई पाऊल मेलो वसंतराव नाईक महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री। बरोबर हजार। अरे पुरेन जर बाटी खराय तो ऊ छ। वा, वा। अन तम काई लार लार झाकी मार रे तो धोळा कपडा पेरन, हम किदे, हम किदे, काई किदे? अरे एवढी तम नांदेड जिल्हाम हुबरे कोनी, एवढी हिंगोलीन जाम हुबरेन फक्त दी मतदान पडे गत तमेन। अन काई केरे तो समाज? सुखदेव महाराज केला कोई। सुखदेव महाराज सुंदर वात के। हाव। करतानी तमार तम जीवन देख लो। देखो। दुसरेन मत आंगळी बताओ, तमार बिगड रोच। काई कोनी तीन आंगळी होटो खपका, तार कस काई जो बजेट। तुझं कस काय चाललंय? टोपी तुझं कस काय चाललंय? तार टोपी कु हालरी, होटो कसू। कबीरा कहे, कबीरा कहे, जब मैं बुरा देखन चला। अरे वाह भाई वाह। बुरा न मिलिया कोई। हाँ, जब अंदर झांके देखा, मुझसे बुरा न कोई। खर वा। नाईक साहेब बियानो लाया भारती। लायो। वो बियाणेम एक बियाणो आवच, भारी रोज बियाणो जी, यातेर छे ई महाराज। हा, तोन केदू काय कतेर बियाणो दो कोई। कतेर छ? बाबा, ये दवाखाना घोळ होगोत। हानो। हा। अब आता लोक भांडण, अख्खा लोक केरे, नाने मोठे सुद्धा काही मूर्खच करन कच। प्रत्येक म सांभळो करन केरो छू महाराज। कत्ती म भांडरो कोनी, म सांभळो करन केरो छू। हाव। ई बियाणो जे छ, ई फटी माईर बियाणो छी, तासेर बियाणो। जावत मूर्ख, जत जावत मूर्ख। अख्खा लोक बेन अब सेन तम विचार करो। जेन जेन देव मान्य जको हात ऊंच करो, जेन मान्य छे जको ऊंच मत करो बेन। केन केन देव मान्य? केन केन मान्य जको हात ऊंच करो। सबेन मान्य छ। सेवालाल महाराज की जय। खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। ऐ। वा, बोला। याडी हेन तो केरी, कत्ती महाराज लायचन, काई न कोनी हानूच कररेच महाराज। हा। म तो कूचू, आब जे महाराज छ काई महाराज। हाव। निस्ता चकदार करे हानू खुंदळू पकडन महाराज। खुंदळू, खुंदळू निस्ता हानू। कहा? हा। अरे अब भजन केरे छा आपण। हा। म कोनी केरो विज्ञाने बोलरे जेर बदल म काई कोनी केरो, विज्ञाने बोलो। बोलो। फक्त समाजेर दिशाभूल का मत करो। आज देशरो पंतप्रधान जरी विये तो मंदिरेर माई जावोस। मंदिरेर। मुख्यमंत्री जरी विये तो मंदिरेर माई जावोस। हो, राम मंदिर कुण बांधो? आणि आज देखो पॉम्पलेटेर ऊपर नाम छ संत श्री सेवालाल महाराजेर सप्ताह करताणी। हो। तमेन विज्ञानेरच वात किये, तमेन काई जर किये तो एखादी अलग। अन वो स्टेजेर ऊपर, हा, तम कधीतरी जेर बदल को, हम कोनी केरे तम को मत, तमारो इतिहास तम को, समाजेन दो। हा। पण जत काई ये राजू महाराज। हा। तम बोलरे छो का, म बंद कर दूं। काई मेळ काई का? बोलरे जेती म थांबगो तो। तो असे प्रकारेरो ठीक छ, जेर जेर विषयानुसार जेर जको बोलरे छ, पण हा। हमार संत के लागे। के संत? छेनी जीवन निर्मळ रे, काई करे। छेनी जीवन निर्मळ रे। हा। काई करिया डीलेरी साबण रे। वा, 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 वा। मनक्यारो जीवन जर निर्मळ वेगो तो डीलेर साबण कतराई लगाय तो धराई नी महाराज। धराई नी, धराई नी। अंतकरण जर धोर विय तो संते कन जाणू लागिय। जाणू लागिय। आछे मनक्या कन जाणू लागिय। हा। म्हणजे संत काई के लागे? काई के? हारो गारस आंबारो झाड। हा, बोला, बोला। झाड लागे फळ। भजनेर एक कडवा केदेरो न वाते कळलो येन भजन केनी महाराज। तम काई को, म बारक्या छु। काई को, एक कडवा केदेरो विश्लेषण वेगळो। हाव। आणि भजनेरो भावार्थ वेगळो, ओन भजन केनी महाराज। हमार डोकरा। अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैसे गोपाळ पावे हरी। अरे भजन विज्ञानेरो। हाव। भावार्थ जीवनेरो अन भावार्थ विज्ञानेरो हानू जमेनी महाराज। जमेनी, जमेनी महाराज। भजन जे मुद्देर उपर ओपर भावार्थ वेणो। संत काई के लागे? हा। हारो गारस आंबारो झाड। हा, बोल, बोल। वो झाड ना लागे फळ। कपडाप छेई महाराज। मनक्या कसोई रे, काळो रे दो, केदरो रे दो, डेबराळो, डिचकाळो, कसोई रे, पण मनक्या गुणवान रे। मनक्या अन संत ईज शिकाय महाराज। शाळा शिकेती घणो मनक्या विद्वान वे असो काई छेनी। छेनी, छेनी। पण संस्कारेर गरज छ। वा, वा। एक याडी बाप जको बेटान शिकाय, शाळा शिकाय महाराज। हा, शिकाय। शाळा शिकतानी डॉक्टर वेगे, इंजिनियर वेगे, घणम देशेम चलेगे। चलेगे। अन ओनरो बाप लार मरगो। मरगो बाप। बाप मरगो। हा। जन भाई एकेमेकेन फोन किदे, भिया। भिया हो। आबेर वेळेस बा मरगोच केलागो, आबेर वेळेस तू जायस केलागो। देख। याडी काई मरिये जन केलागो, म जाई म। अरे शिक्षणेर तो गरज छच, पण ओर बरोबर संस्कारेर बी गरज छ। संस्कार फक्त संत दच महाराज। वा। संत दच। वही काई कछ? हा। मनक्या कसोई रेणो। हा बोली। काळो छ कागला, बंगला छ धोळो रे, कागला ती कपटी बंगला। हा, हा। ए कागला छ काळो भिया, बंगला छ धोळो रे, कागला ती कपटी बंगला छ। कागला छ काळो भिया, बंगला छ धोळो रे, कागला ती कपटी बंगला छ। महाराज एक मत ले जाओ तो। म काई केरो छू? कागला छ काळो भिया, बंगला छ धोळो रे। कागला ती कपटी बंगला छ। वो ना बंगला धोळो, सब बंगला। खाळ्यार कोसान बेसो छू। खाळ्यार कोसान। खाळ्या माईर माचळीन केरो सेन। हा। अरे माचळीयो। माचळीयो। पाणी आटतो आवच केलागो, म ले जा समुद्रेम छोडू छू केलागो। छोडू छू केलागो। अब भरोसो करना की धोळो सब निकारोच केलागो उचेती बी। हा, आचो बी। हा। से माचळीन केलागो, म समुद्रेम छोडी आऊ छू, आवडाक डायम कापवरी छो। हा। पण ये बंगलार खेळ काई र? हा। माचळी हानू चुचीम लेलन हानू खडके जाव पर। हा। खडके जाव घसघुस करन खालेन डिगरी आव। देख, देख। डायम माचळी हत्ती वतरी खागो। खागो। शेवट्यान रेगो खेकडो। खेकडो दत्ता महाराज रेगो लार। लार रेगो। खेकडो रेगो, खेकडो केलागो भिया, म आवडीक डबरीम कसेन पेळोच केलागो, मन ले जान छोड दे नी केलागो समुद्र। हा, छोड दे केलागो। अब खेकडो, खेकडो। हा नी। अब खेकडो केलागो, ठीक छ, पकड लीधो न वन वाटो खेकडेरो एक फेरफार करू केलागो। हा। पण खेकडो काई केलो भिया केलागो, म मोटो धाटो छू केलागो। छोड दीस तू। तू केलागो मन छोड दीस, हाई मार डसीच केलागो, तार गळेन लगायत केलागो। तार गळो पकडेत केलागो मन। सत्कार करेत केलागो तारो। अब ई गळेन लगा लीधो। हा। ई खडके साम हेट उतरेन, करन ई डसी आवळो महाराज। हा। बंगलार गदडी दोई दिवडी करनाको, दोई दिवडी। ए, कागला छ काळो भिया, बंगला छ संत लागे। उचेन मनक्यार पारख मत करो केलागो, तम अंतःकरणे माईन पारख करो, ई संत वतावच महाराज। संत म्हणजे साधा छेई महाराज। हा। संत म्हणजे साधा छेई। काय सांगू संताचे उपकार, मज निरंतर जागविती। हा। जगाळो संत। कनाई मुंडो खाटो पडस तर राजू महाराज तारो। हा, हाय। कनाई तो मुंडो आचो करल तू। हानो हानो करतो हूँ, जणो काई सारखा वांदर करू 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 करू। वांदरे मजा माझन काय बाबू? राजू महाराज। हाय। अरे कळो कोनी। हा। आपण केरे छा कळो, पण कळो कोनी। कागला काळोच पण ओन कळगी वात। अरे वा। एक ठिकाणी केलागा भाली हमार रामराव भिया केलागो, एवढरो भिया बेन का, एवढरो भिया कोनी। हा, परलो भिया। बापूजी। बोडका भिया। ई मोटो बापूजी। हा, ई मोटो, मोटो। एवढरो भिया केलागो। हा। गावडी केलागो। ए, असे गळे दिब्रमेर पूजा छेनी कधी रे, गावडी फररी गु खाती। देख, देख। आज असे गळे दिब्रमेर पूजा छेनी कधी रे, गावडी फररी गु खाती। असे गळे दिब्रमेर पूजा छेनी कधी रे, गावडी फररी गु खाती। आहो, भक्त केती गणेती। गण जर आचो वेगो नी, जमगो। मनक्यान मनक्या कन बोलाव। हाव। पण वो तर गणच खराब येते। वो देव मेव काई छे, तम केरे तो बरमेन देव, म कुणी महाराज। हाव। विष्णु देव छे। छेनी। राम देव छे। छेनी। वच केरेच बापू मने दिदी आवच कर। कोण केव तमेन? या तर घोळ हेरो तन काई। तमेन भजन छे करन वकडन काढ रे तम कधीतरी काई। देव खरो छ। हा। पण देव कोण छ? देव एकच छ। वा रे वा। वन पकडन लाव केरे छो। हा। पकडावच कना, देव कना दकावच राजू महाराज। वन केला महाराज। काय केला? हा। वन केज तुकाराम महाराज। काय केला? देव बघाय गेलो. ते माझे मीच देव झालो. हो। पण देव दकाव। पण एक करणू लागस। हा। राजू महाराज। हा, एक करणू लाग। वन जगो लवंगी मिरची फुटकी लागस। कोण केदू काय महाराज? हा। देव जर देखेर जर रे, सोपी आयडिया छ। काई? कामखेडा एवढी गाम एक जात कन। हा। कामखेडा गामेर मरच्या घणे आचेरच। हा। वोन जगो वाटेरो भुरकी कजवन। हा। वो जगो लुण घालेर छेई। हा। अन दी छटाक मापेरो। हा। अन दी जाग नाकेरो। हा, पच देव दका। 33 कोटी जर देव न दकाय तो मार नाम राजू गौतम। अब महाराज के काई काई वस्तू केला वो दकायनी जेन देव महारानी, डॉक्टर साहेब लक्ष दो। हा। म बोल रो छू दकारोच काई? हा, हा। पॉइंट। म बोल रो छू दकारोच काई? ला बेन एक मुठी फक्त भर। अठ्ठारोच। थांब महाराज, महाराज। दकारोच नी? ला मुठी भर। म बोल रो जे शब्देर मुठी भरन ला। ऊ ओवडी कोनी। ऊ छे। ऊ कालेर वात छ। हो। कालेर वात छ। पण बोल रो, अभी हवा, ई झाड हाल रो, झाड, केती हाल रो? ई मंडप केती हाल रोच? हवाती हाल रोच। कच्चा हवा। कोनी? भाटे गामे। ला एक मुठी पकडन दा हवा। हा। पकडायनी महाराज। पकडायनी रे। तार समोरा समोरेती डोकरा चलेगो तारो तरी तू एक दन रोक लिदो हेतो। एक दन सुद्धा रुकेनी। हा। एक दन सुद्धा रुकेनी, ऊ जाणेवाळो ऊ छ, अलग माटी छ। हा। कोण संत के लागे? हा, के? आपणे काई छे चा। आपणो श्वास आपणे हातेम राईच काई? ठीक छ। आपणो श्वास आपणे हातेम छ काई? छेनी। महाराज, आपणो श्वास आपणे हातेम छ काई? खरो बोल। हा? छ? म्हणजे 1 मिनिट, 10 मिनिट नाक दाबन पकड बेन तार श्वास। ना कोनी येन टाकीन घाल महाराज, 10 तू टाकीर माई र। कशेन लोकून येंडे बणारे छो तम? श्वास आपणे हातेम छेनी। छेनी, छेनी। तम आजी ध्यान करो, श्वास गती चालत महाराज। आपणे हातेम छ? महाराज, जरा वर हो, म्हणजे पीकर बरोबर चालत। आपणे हातेम छ? हा। अतरी लबाडी वाते जम्याळो छे ई महाराज। हा। आपणो श्वास आपणे हातेर माई रो, तम 10 मिनिट कोनी, आधो तास पण रोकेच करन नाक पकडो, तमारो श्वास रुकच? रुक सकेनी। आऊ एक 10 मिनिट रुकिये तमार मरेनी। तम फक्त दिटो, खूब लबाड दिटो, पण अतरा लबाड कोनी दिटो महाराज। हा, लबाड। कारण भजन कच। हा। ई जम्याळो छे, ई जम्याळो। करन संत के लागे, कतरा को शिकावू करन, कतरा को शिकावू करन संत के लागे। देव छेनी केवा आजच लोक केरे तू काई तो। लारेर काळेम हिरण्यकश्यप वेतो महाराज, देव छेनी केळो। देवेर काळेर माई। वो औलाद बुडी कोणती, आजे तणी औलाद छू। औलाद छ कती बती। हा। आ दुसरो कोई छे? कोण छ? आताच एक वागडा। हा। दातकळी काढरे गरज छेनी, ऑटोमॅटिक बोलत जरा गु। हा, मने तीच बोलत करन कच। हा। भगवाने बिगर पान हलेनी, पान हले। सत्ता पुरे ईश्वर भगवानेर छ। हा। करताणी कच। हा। अब आपण बी बोल रे, देखो, काईतरी आधार लेन बोल रे, वोई बोल रे, विज्ञान माझा, विज्ञान बी मन क्या कोनी, अंगाडी ज्ञान छ, पुन्हा विज्ञान छ। अंगाडी मातो छ, ओर नंतर शे बाते वच, पण मातेन मळाळो भगवान छ, मातेन मळाळो। भगवान। आणि वो मातेर माई भरताणी ओर नंतर भगवान अंग तयार किदो करन काई कच। काई केला महाराज? आजेर युगेनुसार आपणे चालेर छ। हा। हा, महाराज के युगेर उपर आज काळेनुसार महाराज एक भजन बोलूचू आणि थांबेर कोशिश करूचू। वा, वा। आज आपणे समाजेर माई स्त्रीभ्रूण हत्या छोरीन पाडरे छ महाराज। हा। छोरीन पाडरे छ, छोरीन पाडरे, स्त्रीभ्रूण हत्या कररे, जेर बदल एक भजन बोलूचू, मारे युट्यूब बी भजन छ। हा, बोलो। ए याडी मन जलमेन आये रे, आये रे। हा, माई जलमे छोरार बी गरज छ, छोरीर बी गरज छ। छ नी। पण छोरीन जको गरबेर माई मार नाकरेच महाराज। हाव। आज छोरान छोरी कमी पडरी। हा। छ कोनी महाराज, भजन खरो छ खोटो आव, तरी मुंडी हानू। आज टक्का, आज टक्कार हसाब लागो कोणती। 30, किया नी? तम को? कोनी, कोनी, कूचू महाराज, कूचू, जरा दम पकडो, दम पकडो, शे कूचू फेर फेर। काई कथे? हा। ए याडी ना बेटी चाये, बाई ना भेन चाये। हा, बोला, बोला। वा, वा। ओ छोरी ना ए भेन पामणी आये। हा, हा। ए उडना साथे मलाये। वारे हिरा। भाईन हांगोळी भेन करावच महाराज दवाळीर दन। हा। उडना लावच, भाईन लगावच। लगाव। प्रेमेती हांगोळी करावच। वा, वा। आज ओज भाईन, ओज भेनेन आज काई काई भाई बोलरे कोनी महाराज। बरोबर। भेन राखी बांधेन आयरो आरी कोनी। हा। का तो भाई बोले नी। हा। हाई, एन संत चीज बताय महाराज, प्रेम। वा। भाई भेनेरो प्रेम, घरेम सासू बोळीरो प्रेम, भाई भेनेरो प्रेम, वसोज, हा, बाप बेटारो सुद्धा प्रेम लागस महाराज। चाव छ। कैक बाप बेटाच महाराज, 6-6 मिना कोनी, 12-12 मिना एकेमेकेन बोले नी हो। बोले नी। बोले नी, बोले नी। निस्ता केते हिंड। पण ये भजन म लारा लिदो राजू महाराज, आब छोड दिनो का? हाव। जनाती हमार सरीक महाराज केरेच काई लोक याडी बापेन संभाळो। संभाळो। जनाती लोक छोड दिने याडी बापेन संभाळेरो। खर वात। छोड दिने। अन लारेर काळेम तम देखो, चार भाई जरी वे तो बारक्या बेटाम याडी बाप रेते ते। रेते ते। महाराजे सहित लोक नाळीज महाराज आब याडी बाप। महाराज एकडी न छिचार एकडी। छिचार एकडी रेस। फक्त परिणाम केती वेगोस। केती वेगो। असे भजन सांभळ सांभळ। हाव। हानू जगोन काई महाराज। भजनेती केरे लोक सदर रे, सदर रे, कोण लोक कदर रे। कदरेर अंदाजो ज्यादा छ। भेन पामणी आये। आये। राखी लाये। लाये। वतराज कोनी राजू महाराज। हा। वजी भेन काई केलाग? काई केलाग बाबा? ए वीरा रे, हिंदोळेरी खाड हुंडी खोदो राज। हा, हा, बोला, बोला। वीरा रे, हिंदोळेरी खाड हुंडी खोदो रे। अरे, अरे, अरे। राजू महाराज। हा, बोला। मन अतरा काही विज्ञानेर कळेनी। हा। पण आपण एखादी दवाखानेम गे। गे न दवाखानेम। तो डॉक्टर मनक्या वो तपासन देखलस। देखत तपासन। अन देखताणी केदच भाई, ई मनक्या जग्याळो कोनी, ये मनक्यान तम होटो ले जाओ। ले जाओ, खराव पराव। कच काई डॉक्टर साहेब? कच नी? ओन तपासणी पूर्ण वे जाय केदच येन होटो ले जाओ, ई जगेर लार छेनी। पछ डॉक्टरेन असो और कुणस वस्तु समज जावच की ई डॉक्टर केदच अब येन होटो ले जाओ, ई बचेर लार छेनी। की कुणस वस्तु असं की डॉक्टरेन कळ जावच की ई वस्तु चलेगी, ई आबो बचेवाळो छे, बचेवाळो छे। विचार दिरो तम भाई भाई। हा, हा, बोला। परमानी दिरो भाई। हा, हा। विचार दिरो तम भाई भाई। ओ धर्मानी दिरो भाई। विचार दिरो रे भाई भाई। अब महाराजांन वाटी आवडीक वात काई विचारो भा, पण मन मालम करे सारू करन म विचारो छू, काई छेनी। हा। पॉइंटेर खेळ छ, हा। असे विषय उपर बोलेर छ, बाचकळ बोले माई मजा छे मारा। छेनी, छेनी। एक तो कती बती मनक्यान वाटेन लगो, महाराजेवर मुकाबला हेई चाय, पण असो हेई चाय, एकमेकेर कपडा फाडी चाय। कपडा फाडी जर वेगी तो बस उनट कळ। पच पब्लिक केळ आबो महाराजेर मुकाबला हेगो। हेगो। अन पुन्हा परभातीन के काई महाराज हेते रे। काई महाराज बोले रे। पण हमार महाराज आजी हमार बापून कळोच कोणती। हा। हमार बापू केपी तरी जापडस। जापडस कोनी वर। आब, पण वो हानू छेनी, आब जको कुछ ट्रॅक्टर। हा। भंगार वेगो को तो सर्व्हिसिंग आव जाव। सर्व्हिसिंग। वो आयल बदलाव लागस। हा। म्हणजे अब मशीन चालू वेरी कोनी, मशीन जको टाटर एकदम पकडरी कोनी, वायरिंग से लूज वेगी। अब ओतरा काई बोलरो कोनी म, पण वायरिंग लूज वेगी, टाटर पकडीन, पण अब कुछ हमार हेटे रामराव भ्या हेटे ती होकरा भरे ना, ऊंचे ती झपकाय ना। हो, हो, हो। फक्त अतराच रेगोच, बाकी काई छेनी, से खकोळन देखली रे महाराज। विज्ञान, विज्ञान, विज्ञान काई ओतरा कोच काई, विज्ञान खूप आंग छ। हा। महाराजेन वाटरो कुणसो ग्रॅज्युएट हेगोच कच महाराज हो। हा। ट्रिपल हम केरे ता फळी टर्पल। हाव ने टर्पल के तमेन काई कळो यार, टर्पल के तो फळी टर्पल केरी दिये जण। हा। फळी टर्पल हे मेलोच कच महाराज। हानू छेनी बाबू। पण ऊ छे महाराज, तम केरे तो काई सत्य छ, पण पब्लिकेन आता काई कळालो। अब ये बेटे जको ये शाळाम जायवाळच काय? आता ये बेटे, ये सवार जाव तम शाळाम दप्तर ले। जा, मोठे मोठे दप्तर ला। जे शाळा मेले सरीक छ, जेनस कियर तो आता छे तमार वात सांभळेवा। हाव। करन भजन छ, वो घरच मारा, टीव्ही मा, मोबाईल मा तंग छो। करन केर छ, हा। वेळेर बंधन छ, ये ठिकाणी थांबेर कोशिश करू। जय सेवालाल, जय जय सेवालाल, जय वसंतरावजी नाईक। धन्यवाद महाराज। येर नंतर सुखदेव महाराज। आजो जल्दी आजो। आजो जल्दी आजो।